हेलो। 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 हाँ मालिक, पाय लगी गा। हाँ, खुश रहो। तो मैं बोलत हूँ। मैं कोन बोलत हस? मैं लुचकी के डौका बोलत हूँ। लुचकी? कोन लुचकी? अरे ते काकरो भी डौका बोलत रहा यार, काम का हे बता। मोला वो इंटरव्यू देवाना है। अच्छा अच्छा अच्छा, फिल्म के इंटरव्यू देना है। हाँ तो आ जाइए आप, आ जाइए, ऑडिशन चालू है। चालू हो गे का मालिक? हाँ हाँ, आ जाइए, आ जाइए। हाँ, मैं आतेच हूँ। हाँ हाँ, आ जाइए, आ जाइए। हमको हमीं से चुरा लो, जिधर है लिटाना लिटा लो। ओए! गीत के बोल ऐसे नहीं है जी। तो कैसे है गा? हमको हमीं से चुरा लो, दिल में कहीं तुम छुपा लो। नजर के नजर से नजर के तो देखो, उठा के तो देखो, अजी झुका के तो देखो, लिटा के देखो, बस देखते ही रहो। का नाम है तोर? आई हो, पति बिना गति नहीं, नारी मन के ओ दीदी, पति मन के गति नहीं, नारी मन के ओ दीदी। वाह, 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 का आवाज है तोर। ऐसे का? हाँ, बहुत सुंदर गाथस। अरे यार, ये सैनिटाइजर, एकर से हाथ ला साफ करे जाथे। आई, त मैं तो भगवान के प्रार्थना करत के हमका इंटरव्यू ले से पहली। सही बात है। का करे ला आए हस इहाँ? मैं यहाँ इंटरव्यू दे आया हूँ, इंटरव्यू दे आया हूँ, इंटरव्यू दे आया हूँ। एकर ले पहली अउ कोई फिल्म में काम करे हस? नहीं करे हूँ गा। फिल्म देखथस? हाँ, देखथों ना। कौन से फिल्म देखथस? हाँ, बॉलीवुड के पिक्चर देखथों। अच्छा, हिंदी फिल्म? हाँ। त हमर छत्तीसगढ़ी के फिल्म मन पसंद नहीं आय का तोला? आई, पहली जैसे कहाँ बनथे हमर छत्तीसगढ़ी पिक्चर हा, ते तो जानतेच हस। आई, पहली जैसे साफ सुथरा संगीत रहाय, आजकल तो धरो चुपको बर। का नाम बताए तोर? आई, मोर नाम ला किहिस? अधूरी ख्वाहिश। अधूरी ख्वाहिश? छैल छबीली। छैल छबीली। हाँ। मैं तोला एक डायलॉग देथों, एला तेहा मोला एक्टिंग के साथ पढ़ के बता, ठीक? तब मोर फिल्म म लुहूँ तोला। ऐसे का? हाँ। ले, ठीक है। ये है तोर डायलॉग। अब वो एम लिखा है, तेल पढ़ना है तोला। हाँ। बाबूजी, मैं भीखम के बिन नहीं रह सकूं। अई, ओ रोगहा के नाम ला मत ले। काबर? आई, ओ सब जगह में पैसा खा के बैठे हे, जगह जगह संस्था में लेगथे। आई, अउ वहाँ प्रेग्नेंट नहीं करे मोला। अरे प्रेग्नेंट नहीं कहा है, वोला पेमेंट के, पेमेंट, पैसा लेना देना। ठीक है, ठीक है, मैं दूसरा डायलॉग देता हूँ, एकदम प्यार से बोलना है। प्यार से मोर राजा। हाँ, थोड़ा दूर तो रहा। एला पढ़ के सुना। हाँ, बोल। तोर बर मैं जात समाज ला छोड़ के आ गयों, दाई ददा के मया ला भुला गयों। अब तैं बोलथस, मोर बर करे का हस? मैं का करके, मैं का कर डारे हूँ, मिथुन। समझ गयो मैं। पहली तैं एक्टिंग सीख, एक्टिंग सीख जबे ना, तब मैं ह मोर फिल्म में काम लूँ। देख ना गा, हाँ। मोला राख लेना, आई। नहीं, फिल्म में काम करे बर एक्टिंग के होना बहुत जरूरी होथे, अउ वो आप में बहुत कम है। हाँ, गाना आप बहुत अच्छा गात हव, लेकिन सबसे पहले आप एक्टिंग सीख लो, ओकर बाद आप फिल्म में काम करो। देख ना बाबू, मैं घर द्वार ला छोड़ के आ हूँ। घर द्वार ला, जात समाज ला छोड़ के सबो झन जाथे, लेकिन ये फिल्म है ना, ये मायावी दुनिया है। यहाँ जब तक आप ला एक्टिंग नहीं आही, तब तक आप नहीं चल सको। लेकिन सबसे पहले आप एक्टिंग सीख लो, ओकर बाद आप फिल्म में काम करो। तो अपन फिल्म में काम नहीं देस ना? नहीं, नहीं हो सके। दे देना राजा। नहीं हो सके कहा? पहली एक्टिंग। तेकरे सेती मैं हा छत्तीसगढ़ी पिक्चर ला देखों नहीं मैं हा। तेकर सेती बॉलीवुड पिक्चर ला देखथों मैं हा। धरे रह तो छत्तीसगढ़ी पिक्चर ला। नेक्स्ट। मालिक, पाँव परत हों। हाँ, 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 खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हाँ मालिक, मैं हूँ, फोन लगा रहे हो आप मन ला। अच्छा, अच्छा, तैं हा। ओ, लुचकी के डौका। हाँ, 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 ठीक है, ठीक है, ठीक है। अच्छा, फिल्म में काम करहू? ओ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जय माता रानी, मोर काम बन जाए जी। ओ। ये सैनिटाइजर हे। ओ। कोरोना झन होय करके हाथ ला साफ करे जाथे, एला पियत काबर हस? मैं सोचेंव मालिक, कोनो माता रानी के अमृत देवत कहिके, पी परे मोर काम पूरा हो जाही कहिके। का नाम हे तोर? का नाम हे? ओ मालिक। मालिक, मालिक बहुत हो गे। नाम का हे जी तोर? ओ मालिक। नाम, नाम, नाम का हे तोर? ओ मालिक। मालिक, मालिक मत झन कह, नाम का हे तोर? ओ, मोर नाम मालिक। अच्छा, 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 तोर मालिक नाम हे। ओ। अच्छा, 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 मालिक, ये डायलॉग हे। ओ। एला तेहा मोला एक्टिंग के साथ पढ़ के बताबे, तभे मैं ह तोला फिल्म म लूहूँ। ओ मालिक। ठीक, जब से तोला देखे हों, गुनत रथों मन मा, कहाँ ते गंवाए चंदा, खोजों कति बन मा। ओ। है ना? ओ। एला कोन स्टाइल में बोलहूँ मालिक? एला तोला सैड होके बोलना हे। तोर चंदा तोर से बिछड़ गे, ते ओला खोजत हस, मने मन में गुनत हस, कब मिलतिस, कब ओला पातेंव, ये भाव लेके बोलना हे। हो। हाँ, बोल, बोल। ओ, कोन डबरा में जाके बोजा गे हे? ओ, नाली में खुसरे होही। देख ले कति कति हे। ए चांदनी, तोर गोबर ला बीनतेंव। हत रे गुड़ गोबर। हाँ? ये गोबर कहाँ ले आगे? चांदनी कहाँ ले आगे? ये नाली कहाँ ले आगे? हाँ? ये लिखे हंव, ओला बोल ना जी, डायलॉग ला जी। एला बोला। जब से तोला देखे हंव, गुनत रथंव मन मा, कहाँ ते गंवाए चंदा, खोजव कति बन मा। ओ, हो, हो, हो। जब से तोला देखत रहे हंव चांदनी, कोन जगह डबरा म बोजाय हो? तोर गोबर ला बीने बर तरसत हंव, कोन जंगल झाड़ी लुकाय हो? बने हे ना मालिक, अच्छा बोले हो। देख मालिक, हाँ। एक्टिंग बर एक्टर के होना बहुत जरूरी होथे। फिल्म म ते एक्टिंग करबे, तभे तो तोला आदमी मन ह देखही, त तोर बने करत हे कही। हाँ। तैं पहली एक्टिंग सीख, तब फिल्म म काम करबे। हाँ, त मैं पक्का पास हो गेंव ना मालिक? ते फिल्म म काम नहीं कर सकत, ते कोई दूसर काम कर ले। हाँ। हाँ। त मोला तोर ये फिल्म में कहीं ना कहीं रोल दे देना दादा। ते कोई दूसर काम कर ले, का काम करथस ते हा? ओ, मैं सूरा चराथंव। हाँ। अभी ये वो सफाई करथंव, लुचकी अउ भूरी के डर में, तेकर सेती ओही के सुनता जल्दी आथे। ना मोर दादा, तोर ले कोई काम नहीं हे मोर करा। ओ, नहीं हे। ते जा। मोर बर काम नहीं हे। नहीं हे, नहीं। ऑडियंस, ऑडियंस की जगह जगह बगरा ले, मोला बला ले, मोर तीन ठो फुग्गा बाचे रहिस, उहू नी बेचे, का साहब, हमर पेट्रो जी ला मार के छुट्टी करके तोर करा आए हों। चल जा, जा, जा। नेक्स्ट। नमस्कार साहेब। नमस्कार। चुप। ऑडिशन देने आए हो? हाँ साहब, ऑडिशन दे बर आए भाई। बहुत बढ़िया। कलाकार बने के मोला बहुत शौक हे साहब। का नाम हे तोर? मोर? हाँ, मोर का हे साहब, रोगहा प्रसाद सियनहा। रोगहा प्रसाद सियनहा? जी, जी। रोगहा प्रसाद सियनहा, ये नाम कइसे पड़िस तोला? वो का हे, हाँ। मैं बचपन में ना, हाँ। बहुत बीमार पड़ जाऊँ मैं। तबीयत खराब होत रहिस। हाँ। हाँ। अब मोर दाई बार बार, बार बार सूजी देवावे, दवाई खवावे, बैगा करा फुकवावे, तब होल मैं ठीक होबे नहीं करा। अच्छा। हम दाई ह बार बार, "ये रोगहा ह ठीक होबे नहीं करा, ये रोगहा ह ठीक नहीं होबे करा," ऐसे करत करत मोर नाम रोगहा रख दिस। अच्छा। हाँ। हाँ। साहब, थोड़ा एती बार मार दे जरा। ए! ये काय? ये कोनो परफ्यूम हे का कि एती मार देते हो साहब? ये सैनिटाइजर हे, कोरोना से बचाथे। एला हाथ एनी टाइम धोना चाहिए। अरे, मैं ओला सेंट भाई कहा दे साहब। अच्छा, आप ला मैं एक डायलॉग देत हूँ। हाँ, हाँ, बिल्कुल, एला बिल्कुल। आप मोला एक्टिंग के साथ बोल के दिखाओ। हाँ, हो जी, हम बोले बड़ा हूँ। तभे मैं फिल्म में लूहूँ। बिल्कुल, बिल्कुल सर। ठीक। हाव, हाव। आप ला बोलना हे, मोर सब्र के बांध टूट गे कका। एला कोन हिसाब से बोलना हे सर? गुस्सा में बोलना हे। तोर जोन कका हे, वो तोर 5 एकड़ जमीन ला हथिया ले हे। अब तोला गुस्सा लाना हे, अब गुस्सा में कका ला चैलेंज करके बोलना हे। मोर सब्र के बांध टूट गे कका। वाह! मजा आ गया। गुस्सा में बोलना हे, गुस्सा ला, गुस्सा। आंख लाल होना चाहिए, तोर जमीन लूटत हे, ते कका ला चैलेंज करत हस। से? हाँ। धर तो ला यार। अब मोर सब्र के बांध टूट गे कका। बेटा गुस्सा ला यार, गुस्सा नहीं आ रहा, गुस्सा। यार, कौन से प्रकार की ऐसे वाला करो का गुस्सा का? गुस्सा। कका के प्रति क्रोध दिखना चाहिए तोला। अब मोर सब्र के बांध टूट गे कका। गुस्सा नहीं आ रहा यार, एक्टिंग ठीक कर रहे हो, गुस्सा ला, गुस्सा आना चाहिए, गुस्सा। अउ कैसे गुस्सा यार? ते धर यार एला, नहीं हो सके तोर से। एक बार फिर से पढ़। अरे अलकरहा, अउ कतेक गुस्सा लाहूं गा, तही बता। गुस्सा ला, गुस्सा, आंखें लाल होना चाहिए। गुस्सा के साथ कका ला चैलेंज कर, कका, मोर सब्र के बांध टूट गे। ए कका, अब बहुत हो गे तोर, मेरे सब्र के बांध टूट गे। हट। गुस्सा ला, गुस्सा। गुस्सा ला, यहाँ तोर कका गुस्सा बांध टूट गे, हमर बांध टूट गे, सारे फिल्म के चक्कर में। बड़ा फिल्म बनइया लोगन के बने हो तुही मन हा। अइसन अइसन कलाकार आही तो मैं फिल्म ला कैसे बना पाहूँ? अउ अगर आप मन ला ये नाटक अच्छा लगिस होही, वो आप मन चाहत हो कि एकर से अच्छा से अच्छा नाटक, हंसी मजाक से भरपूर आप मन के बीच में लान, आप ला हंसान, आप ला गुदगुदान, त संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला पसंद आइस होही त लाइक करो अउ सब्सक्राइब करो। अउ साथ मा बेल आइकन के बटन ला जरूर दबाहू अउ साथ ही साथ शेयर करे बर झन भुलाहू।